तो बेसन का चापड़ लगे तो मिक्सर एकदम से चालू हुई, बच्ची का अंगले में थे चारे। गाइस मैं इस खेत में गाँव चना काटने आएंग और गाँव के उम्मीद मारा पाएम गड़िंग तो खोबन मार कर लोच आएंग। तो राम राम भाई नोडी, अब 9, 10, 9, 9:30 बजे गए जब चाय पी रो जाऊं ब्लॉग का अपलोड करी करी सुना। जय जवान जय किसान, जय जवान जय किसान। वो कभी समय में नहीं हो तो कहीं है मकदाएगा कि नहीं। ये काम मुंडो बड़ा मारो बोला ओए अरे वो देख स्टील बाटी फिर से ठंड में ठंडा पानी। ये स्टील बाटी ठंड में ठंडा पानी नहाई ली आणि याई का अपना पास भाई मस्त एकदम। हाओ काय कसी लाडी लाईन दी तुमना, तुमना कसी लाडी लाईन दी मका तुम गलती भैया तारी से क्योंकि तू जागतो नहीं। तुमना डुबई दियो मका, डुबई तो दियो पण काय करू बारा का वाज रे डुबई दियो तो। ये इन्ना मका कसी लाडी लाईन दी या मावशी सपोर्ट मती मारा एकच मारजो भाई मार सासू ससरा सुनता है नहीं दीदी इनी मावशी पकड़ीन मारजो या मावशी सपोर्ट मती मारा कहीं आओ सब लई हो ये लई हो जासी कहीं मावशी या भैया तू लेट जागो भाभी की कहीं गलती नहीं है। हां मारा सपोर्ट में बोली रहे कौन ये बोली रानी असो नहीं यार ये का कुटा का हां बोली रो सपोर्ट में आजो आप तू कुटाई बेटा देख भाई भाभी तरफ से तो भाभी तरफ कौन कुटा तो भाभी तरफ का कुटाई क्योंकि ससुराल वाला ने का कंप्लेंट करी दी था। आरू आरू कहिरो आरू कहिरो पुलिस वाला ने का सोच ला आरू काई को तो मम्मी ना। हां अरे एना चिन का काटी दूंगा, काटी देगा छीन का, वो छीन का काटी देगा पुलिस वाला ने का कंप्लेंट हो जाएगा। असो भाई चाय ये जो तो परोठा भूली गो यार क्योंकि परोठा ने फुलाई दियो मका पूरो दो गंज की करी होई गई छोड़ काई बने देख गट्टा बेसन बने बेसन गट्टा है गट्टा बेसन नहीं बेसन गट्टा बेसन गट्टा बाटी दाल गट्टा बेसन गट्टा बेसन फिर बाटी दाल सब बनावांगे। मेजबान आयल छे कि दीवार बनावांगे कि फिर आना आना ओए हम मेजबान ने थोड़ी बड़े बड़े खाड़े मेजबान हमका बड़े बड़े खवाड़े क्योंकि वो आई नहीं काई का जंगल हलवाई आई नहीं हलवाई छे मौसी तो एकाले मौसी कई कई लावे अपना खाना का भी बनावा भी कई के आओ देखो बेसन गट्टा बनाई राजा वो मारो यार करे बावजे हमको गुलाब जामुन बनाई दीजिए आवजे हमको जलेबी बनाई दीजिए गुलाब जामुन का लेन का बुलावा फिर जलेबी बहन बनाई बनाई एवढी बड़ी परात भरली हमने जाता कि छोड़ा झोपे की पत्थर पर पहली पहली फेंक दी अंकलो नहीं का तो बस मिक्सर असो छे कि वो पहली बटन फेरान नहीं तो कभी फेरान तो चालू नहीं होतो कभी फेरान तो चालू ही जाए तो वो पहले काय मतलब फेरी भी नहीं शायद लोग अंदर ही काय पिसरे मौसी दाल पिसी रही थी दाल पिसी रही बेसन गट्टा बेसन बनाना तो बेसन का चापड़ लगे तो मिक्सर एकदम से चालू हुई बच्ची का अंगले में तो चारे हुई जाता नहीं यो थोड़ी रही यो वालो नहीं यो नहीं यो तो भाई असो और ये कितनी प्यारी है रे हैं देख कितनी खतरनाक है। अरे मजा आई गो यार वो देखा ही कितनी खतरनाक है। बारिश का मौसम में इंद्रधनुष देखा असो मने देखे अभी भाई हमको एक तो डायलॉग याद आएगा चना को तो गांव चना बनाने जा रहा वीडियो क्यों काटना जाएगा बनाना कौन जाएगा वीडियो काटना जाएगा। ये रुमाल टांगला चल छोटा लिया अपने थार या निकाल लीस। गाइस मैं इस खेत में गांव चना काटने आएंग और गांव के उम्मीद मारा पाएम गड़िंग तो खोबन मार कर लोच आएंग पर फिर भी मारा डोकरान में को धमकी देंगे कि था टांगड़ा मोड़ देंगे अगर तो गाँव चना काटने नहीं जाएंगे तो कंट्रोल का गऊ थारो बाप कब तक खाएगा। ओए भाई वही की जगह देखी लियो एक पोरे ही ना हंसी रही वीडियो बनी रोज तो काई गो हाँ घर जाए वीडियो देखूंगा भाई यहाँ की जगह हमने वीडियो शूट कर लिया। छोटू ने मना क्यों छोटू मजा आई गाँव चाय चाय ने चुग्गम बनाई दी गाँव चाय चाय चुग्गम बनाई दी छोटून क्योंकि काचा गाँव खाई रोज उम्बी ने तोड़ी तोड़ी ना तो गाँव चुग्गम नहीं बनेगा क्या ही करेगा। हाँ मतलब ऐसा। काचा गहूँ खानी तो चुग्गम बनी है जिसके हाँ, वो चिकटो चिकटो हो जाए नहीं यार कसो लगे गहूँ। अच्छा भाई हूँ तो सूखा चना मच करूँ और दाल बाटी बनी गई मस्त एकदम। आहा गेहूँ ना खाई रो यो गेहूँ में टना टन दाल बाटी बनी गई। और नावण या मावशी आवनी कई कई खाना पीना मिला भाई घर दूसरा दिन को आई जाकर मौसी। अब कई छे पानी भी तातो गेहूं भी लगो मारो मन सब बट बट करी रो पानी में ठंडो हो जाए पहले नहाई लो। खाऊं कि गट्टा बेसन से खाऊं? हां काई खाऊं दाल खाऊं मतलब रोटा पानी खाओ कि नहाऊं पहले नहाई लो फटाक से पहले और फिर सब कुछ कर लो। चल ओए ला एकामासी दो नंबर से एक आंगळाई चुन नाक लागी। हाँ तो नाक बड़ा जे लगा ज एकामासी दो आंगळाई चुन काला ए एक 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 कहीं की आंगळाई चुन क्यों? हाँ एक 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 हाँ 2 सेकंड 2 सेकंड 1 minute एक गिफ्ट मिला जा गिफ्ट मिला जा नहीं पहले बताओ। हाँ बाबा आता ही दूंगा फिर तो वह चुन ही लेगा नहीं एकली एक चुन कहीं भी। ओ थारी होशियार बनी गई इनको मगर चीटी की पूरा पानी सीटी तो गिलो गज कर दियो मगर। अरे मोबाइल पे गिला गज कर दिया तो वाटर प्रूफ है तो कुछ हुआ नहीं उसको, नहीं तो अभी बंदी हो जाता जराक में। कितना पानी छीट दिया देखो हमके गिला गज कर दिया यार। देख दो आंगड़े चुन्नी थी इन्हीं आंगड़े कई खो तो मन को एक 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 झपटो मारूंगा और इन्हीं आंगड़े कई थो कि वो कभी एक झपटो मारूंगा कई की चुने दुबई कई की चुनी तो कुठे भाई। हूँ तो रोज नहाई धोईना तैयार हुईना रोटा खाऊं ये फुसांदा छे तो रोज फुसांदा रोटा खाए है कई। अरे वारे ये फुसांदा खाएगा दा कई छे गट्टा बेसन और दाल और कई कई छे ये दाल और चावल न गट्टा बेसन चावल भी छे चावल तो मजा आई जातो बेस्ट चीज है दाल चावल कई। हाँ नहीं नहीं होनी मकन बाबू मौसी ले जाई रे सिगड़ी बाई ने बनायल थी मौसी घर बिगड़ी गई सिगड़ी ते मौसी यहाँ से ले जाई रे सिगड़ी या एक बोलो सिगड़ी या बाई ने बनाई थी अने चूल्हो भी बाई का बनाता है चूल्हो अने बाई का पूछो है नहीं अब भी अन बिना पूछे ले जाई रे मौसी मौसी हमरी एक हम बांधन ले जाएगा अभी मौसी छोड़ी ना होने सिगड़ी छोड़ी ना होने फिर आऊंगा राधिका के लेना छोटू को ले जाओ छोटू दुकान खोल लेगा जब लग मैं अब राधिका के लेना है वापिस मौसी को तो छोड़ी आयो और अब मौसी को ये हन छे वहाँ उबेल छे दुकान पर अनोए बानो लगाव तो चाबी इनका बताओ जे मती कि अपन चाबी कह रहे वहाँ इन्हें बाथरूम में वो एक डब्बो सरपक डब्बो रहनी उना सरपक डब्बा में धरान है नहीं कि सामने पतो नहीं चला तो बताओ जे मत है नहीं कि अपन वहाँ की जगह धरान नहीं बताऊँ ने अपन कहो भाई हम चाबी लगे रहे तुम चोरना आई जाओ तो कई वर्ष खाली हम बताऊता नहीं तुमका कि हम यहाँ बाथरूम में यहाँ एक डब्बो धराएगा यो नीचे को तो यहाँ की जगह नीचे धरान चाबी यो हम तुमका बतावन ठाए नहीं भाई तुम चोरी करना जाओ कई वर्षों तू बताओ जे मती है नहीं हूँ तो नहीं बताओ तो बाकी तू बताओ जे मती। तो भाई इन्होंने आज और भाई कहाँ जा रहे तो भाई बड़वा तो भाई मिलना है अपनी दुकान पर जामनेर और डेली ब्लॉग देखा है और अभी भी मोबाइल में ब्लॉग चलते होएगा ब्लॉग चली रोज अभी बतायो भाई ना यो अपनो ब्लॉग चाहिए काम लैपटॉप वालो आज वालो वाह यार। तो कई नाम जो है अपनो किशन मेघवाल कब से देख रहा है महीना 1.5 महीना ऐसा वाह यार ऐसा प्यार सपोर्ट बनाए रख भाई नहीं चलो लाइक सब्सक्राइब कर भैया आगे बढ़ाओ। वाह भाभी ये यहाँ चलाने का देखा है तो भाई इन्होंने आज देखी लियो भाई देखी लियो मोबाइल में देखी राज भाई ने मैं देखो अरे क्यों उल्टी करी? हाँ उल्टी क्यों करी? उल्टी क्यों करी? कौन दो अब जाओ। कहाँ उल्टी करी है? कहाँ गए हम? तो भाई आलू न समोसों का ही है वो आएगा न मैंने यहाँ चाकी ली और छोटू का जरा ज्यादा खाना की जल्दी रह तो 3-4 पटी गई। मतलब मैंने मुक्ति बार बहुत बार समझ रही हो कि खाना पसी कभी जल्दी मत करया कर, कोई 50 बार बस टूटनो। और बाड़ा का है तो मानी बाड़ा का है चल ठीक है समझाओ ना भी समझ तो वो धीर आज इतनी देर में नहीं सीधो हाथ घुसाड़े लई ले तो को नहीं कहता लेना को नहीं कहता पर जरा तैमल पकड़ दम पकड़ करे आया इनका सामना का मन तो को खाना नहीं कहे आज तक कभी कहीं चीज ये कि मना अकेला खाई कि तू नस खाई ये मना अकेला खाई कहीं भी कहीं चीज तो का चीज अबज खाई तो फिर क्यों तू लपर लपर करे? आओ यार देखो सही दो तू भी लई इधर लिया को बेचारा जीव नहीं कंदर आएगा तुम लई ली होते चटनी यहाँ थोड़ी मिले मन भवन में मिलेगा। ये ना छोड़े ही लिया जी तीन ही तो एक मन बेचारा को करेगा नहीं खाना का गुस्सा ही कर रही कूटूंगा का गुस्सा बढ़ा का तुम ये क्या है कचौरी की क्या है तो तू समोसा खा तो दो कचौरी वो किया है तू कचौरी दो नहीं समोसा लाऊं तो नहीं तो वका कचौरी तो वका कचौरी भावनी समोसा खानी एकासी कचौरी लेना है तो वका कचौरी भावन कचौरी पूरी सेव भरले मग दगा सीधी बाट सेव भरले दगा दग तू का आलू भावन नहीं समोसो तू आलू समोसो खा तुम कचौरी खाओ। भाई घर आया और घर पप्पा मम्मी ने बात करता करता मग एकदम से काय म्हणून काय उठी कि मन को पापड़ तळे ठंडा तेल में नाखी दिया यो पापड़ नगर अन काय बनाल ते दाल बाटी। दाल बाटी भाई सुबह की दाल बाटी मचकावणू पड़ा मावशी गंदकी बनेगी ला दही दो मका तू दही दो खाई लेना मका जोर छोटू ला परात ला तू खावांग परात ला। देख लो भाई ने यहाँ घर का हीरो भैया घर पोर का सिरा फिर यार आओ तो बत अब काम शुरू है की टनाटन देख लो ये पोल का काटी रखो ये आज कट मारेगा ये क्यों छे नेगु कटेरो नियाची एक कटेरो छे ने आ भाई मूवी कटल भाई आओ तो फर्जी पिक्चर देखी रोज पिक्चर नहीं वेब सीरीज फर्जी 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 मूवी देखी रो। आओ और भाई नोनी यहाँ तक आया तो प्यार बनाओ जो लाइक सब्सक्राइब सब करीन जाजो और चैनल का सब्सक्राइब जरूर कर जो है नी। Tata bye bye मिलान अगले ब्लॉग में। बाय बाय कह दो सीताराम जय श्री जय महाकाल।